गया आज शाम तक का। ल्या, मैं तेरी खातर घी ले आऊं। कुल मिला के तुम कितने अच्छे हो जी। वो तो मैं सब जानू, मतलब। मुझसे कुछ कहा? ना, कुछ नहीं कहा मैं। हंसली ला के दे, घी ले आऊं तेरे लिए। कौन सी हंसली? अरे वही लोहे की, जिस पर सोने का पानी चढ़ रहा है, उसे ले आके दे। जो बाजार में नकली हंसली का भेद खुल गया तो? मेरी टटरी पिटे या मेरे लत्ते फटे, तुझे उससे क्या है? तुझे तो घी खाने की पड़ी है ना। मैं न्यू गया और न्यू आया, तेरा भी घी खाने का मुहूर्त लिकड़ा जा रहा ना। ल्या, मुझे तू भीतर से वो हंसली ल्या के दे। हे भगवान, मेरी रक्षा करियो, ऐसी जिद्दी बीरबानी भी किसी को ना दियो भाई। ले आए, ले। अच्छा, चलता हूँ, शाम को मल्लम और खरपच्चों का इंतजाम राखिए जरा। मुझसे कुछ कहा तुमने? ना, मैं न्यू कहूँ था, शाम को खीर बना के रखिए, घी लाऊंगा ना रेज का। तुम कितने अच्छे हो जी। शाम को किसी अस्पताल में पता ले लिए। क्या कहा? अस्पताल? इस हंसली को किसी पन्नी में लपेट के किसी झोले में तो रख लेते। वो मैं बाजार में ले लूंगा सब, तू शाम को खीर बना के रखिए बस। आज अच्छा फंसा फुंदन बेटे। घी खरीदने वाला जो अपने बासण में घी रितवाने की जिद कर बैठा तो? तो क्या, सारी पोल खुल जागी प्यारे। और जो पुलिस के हत्थे चढ़ गया तो? तो क्या, थाने की हवालात में बैठ के ही वही गोबर खाना पड़ेगा। आज अच्छे फंसे गुलफाम, इससे तो रंडवा रह लेता तो घणा बढ़िया था। बापू से भी खूब सिर पटका, मत करे मेरा ब्याह, मत करे मेरा ब्याह। अरे मुझे फंसा के अपने आप तो टुड़क गया, मुझे बना गया गोबर का व्यापारी। चलता चल गोबर मर्चेंट फुंदन, जो होगा देखा जाएगा। देखा क्या जाएगा, लगता है घी के साथ हांडा भी बेचना पड़ेगा, नहीं तो आज टटरी पिटने के पूरे चांस हैं। किसी ने घी के साथ हांडा ना खरीदा तो? तो फिर अपनी खैर नहीं। ग्राहक ना माना तो? तो क्या, फिर भी अपनी खैर नहीं। लगता है हांडा मुफ्त में देना पड़ेगा। हाँ हाँ, मुफ्त में दे दूंगा। अरे हंसली वाली तो हंसली पहरेगी, बेकार में मैं क्यों अपनी खोपड़ी गंजी करवाऊं? सोने की हंसली इतनी भारी नहीं होती प्यारे, भेद खुल गया तो सरे बाजार बेइज्जती हो जाएगी भैया। अरे जहाँ 7 साल से पत्नी को बहका रहा था, और नहीं बहका सकता था क्या? अरे पर कौन मनाता उस जिद्दी को? अरे वो किसी की मानना है तब ना। पर आज तेरे साथ क्या होगा कुंदन? अरे जो होगा देखा जाएगा। कह दूंगा असली सोने की है, ठोक ठोक के भरा सोना इसमें। और किसी ने ऊपर का पत्थर उखाड़ के देख लिया तो? हाँ, तब तो जान मुश्किल में आ जाएगी। पर अब क्या हो, और अब क्यों फिक्र करता है? जो होगा देखा जाएगा। अरे क्यों डर रहा है कुंदन? हंसली सोने की थोड़े ही है। अरे हंसली सोने की ना है तो क्या हुआ? ऊपर का तो पत्ता असली सोने का है। अरे मुर्गी को तो सुए का ही दाग भतेरा होवे है। अरे कुंदन, तू तो बेमतलब ही डर रहा है। अरे वो भी एक और तू भी एक। और फिर उसके धोरे भी तो एक बड़ा सा हंडा धरा है। अरे उसमें भी तो कुछ होगा ही, जो वो तेरी हंसली छीननेगा, तू उसका हंडा छीन लिए। अरे, यो कौन है भाई? अरे, कहीं चोर उचक्का तो ना है? आज आगे को कोई भी है, मेरे पे क्या फर्क पड़ रहा? लाठी हाथ में, हीक भांज दूंगा अपने यार की। यार, यो घी ना छीन ले तेरा। कैसे छीन लेगा? बगल में ले रहा, छीन लूंगा इस बटवे से को घी के बदले में। बता दी बात। आ, आ, आगे को आ। तू कहीं कुंदन तो नहीं? और तू कहीं फुंदन तो नहीं? अरे भाई कुंदन, अरे। हाँ, अरे भाई कुंदन। अरे बहुत दिन में मिले यार। हाँ। अरे भाई, अरे जैसे पढ़ना छोड़ा आज ही मिले यार। हाँ। आजा, आजा, आजा यार, आजा बैठ यार, जी भर के बात करेंगे। आजा, आजा, आजा। भाई आज तो कमाल हो गया, बहुत दिन में मिला भाई फुंदन। भाई कुंदन, भाई तू भी अनजान सा हुंकारा भर रहा, भाई मुझे भी तेरी बहुत याद आवे थी भाई। अच्छा। हाँ, बहुत याद आवे थी भैया। अच्छा भैया, हाँ। और सुना, बालक नन्हे कितने हैं? अरे बालक नन्हे क्या भैया, 7 साल हो गए ब्याह को, जो तेरी भाभी ने एक चूही का बच्चा भी दिया हो। और भैया, ऐसा लगे है मुझे तो तेरी भाभी भगवान के यहाँ से ही नसबंदी करा के आई है। तो मेरी छोड़, खैर तू बता भाई, तेरे कितने बालक नन्हे हैं? भैया, हुए तो सात थे, पर एक मनोज ही जीवे है बस। उस कुदरत पे भरोसा रख कुंदन, जिसने लिए हैं वो देगा भी। नू बता, आज यहाँ कैसे? अरे कैसे क्या भैया फुंदन, वो तेरी भाभी है ना, मैं क्या पूछा, बड़ी जिद्दी है भाई। पर भैया कुंदन, मुझे तो ऐसी लगे सारी औरतें एक सी हों। पर नू बता, आज हुआ क्या? भैया गलती तो मेरी है, देखे सात बालक हुए और सात छटाक घी ना मैं खवा पाया उसे। अब तुझसे क्या छुपाना, देखे हाथ तंग चल रहा है, अब कहाँ से खिलाता। पर आज वो जिद करके बैठ गई कि आज घी ल्याणा ही है। भैया पैसे की कमी है, देखे असली सोने की हंसली है, इसे लेके जा रहा हूँ, इसे बेच के जब उस बेचारी ने घी ला के दूंगा। क्या कहा? असली सोने की हंसली बेच के? अरे सोचा था भैया कभी आड़े बखत में काम आओगी, पर देखे आज तेरी भाभी की जिद की भेंट चढ़ रही है। सोने की हंसली बेच के घी खरीदेगा? हाँ भाई, हाँ, पर अरे कुंदन, मैं तेरी भाभी के लिए घी बेच के हंसली लेने जा रहा हूँ। के कहा? यकीन आता? देख ले हांडे को, 5 धड़ी से कम ना होगा। भैया घर का है, कई महीने से जोड़ रहे थे। तो फिर? तो फिर क्या कुंदन भैया, तेरे पे है हंसली और मेरे पे है घी। तुझे चाहिए घी और मुझे चाहिए हंसली। बस क्यों ना हो जाए यहीं अदला बदली। भैया, इसे कहें कुदरत का करिश्मा। अरे यार कुंदन, अरे मने माफ कर दिए भाई। देखे, घी तो ऊपर है, वो भी थोड़ा सा ही, नीचे तो सारा गोबर भरा पड़ा है हंडे में। मुझे माफ कर दियो यार, सोने का तो बस देखे ऊपर पानी ही है, बाकी तो सारी लोहे की ही है। अच्छा भाई, अच्छा, अच्छा, अच्छा। ले भाई, ले भाई। हाँ। ओ, आराम से, आराम से, आराम से। अच्छा भाई फुंदन, राम राम। अच्छा भाई फुंदन, राम राम। हाँ। अब भाई मिलते रहियो अब तो, हैं? हाँ, जिंदे बंदे रहे तो जरूर मिलेंगे भैया। अच्छा भैया। अच्छा भैया। अच्छा भाई, अच्छा, अच्छा। अच्छा।